सबेरे के शुरुआत होइस संगवारी हो ढोकला के संग म, वो भी चावल, आटा अउ सूजी के, जेकर रेसिपी आप मन ला मिलिस होही सीजी ब्लॉगर ममता में। त सबेरे सबेरे नाश्ता में मैं बनाए रहूँ ढोकला, अउ ओकर बाद के मोर दिनचर्या आज आप मन ला देखे बर मिलही बहुत दिन के बाद। बहुत दिन के बाद ही मैं ब्लॉग शूट करत हूँ, काबर के एती तेती बर बिहाव म गे रहूँ, वो सब के ब्लॉग जो है रखाए रहिस हे, वही सब ला आप मन के बीच में मैं ह देवत रहे हूँ। त आज जो है ब्लॉग तो शूट करना जरूरी है, यानी कि अपन जिंदगी में फिर कंटिन्यू होना जरूरी है, है ना? त ओकर सेती मैं ह ब्लॉग शूट करना शुरू कर दे हूँ। बहुत दिन, लगभग एक महीना के बाद मैं ब्लॉग शूट करत हूँ, अउ जो भी करे रहूँ शादी एती तेती की ही वीडियो रहिस हे। त ए करा देख सकथो संगवारी हो, नाश्ता वास्ता करे के बाद म मैं ह बनात हूँ पापड़। पापड़ काके? चाउर पिसान के पापड़। वैसे मोर सीजी ब्लॉगर ममता में ना बहुत सारा पापड़, मुरकू, ये सब के वीडियो आप मन ला मिल जी। एकर सेती मैं अउ बतात हूँ, ताकि जेन मन ह ओ चैनल से अगर नहीं जुड़े होही ना, ओ मन ह भी जान सके ऐसे कहिके। त थोड़ा से मैं ह ब्लॉग शूट करत रहूँ, त मैं कहूँ कि चलो पापड़ वाले ला थोड़ा से मैं भी शूट कर देत हूँ ऐसे कहिके। त ये देख सकथो संगवारी हो, ये पापड़ बहुत ज़्यादा अच्छा बने हे अउ एकदम आसान तरीका है, कोई भी एला बना के तैयार कर सकथे। त आप मन जरूर से एला बना के देखो, ट्राई करके देखो, आप मन ला मिल जही। या फिर मैं ह एकर जो लिंक है ओला मैं डिस्क्रिप्शन में डाले के कोशिश करहूँ, हो पाही त समय, है ना, या फिर वहाँ भी आप मन ह जाके चेक कर सकथो, अभी अभी डाले हूँ। त ये करा देख सकथो, ए तरीका से मैं ह बढ़िया से पापड़ बना के तैयार कर ले हूँ। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, बहुत दिन के बाद आप मन ला मोर जो है डेली रूटीन के ब्लॉग जो है मिलही। त आज सवेरे से ही मैं अपन ब्लॉग ला जो है शुरू कर दे हूँ। बहुत दिन के बाद करे हूँ, तब मन भी नहीं करत रहिस हे, काबर कि जो शादी या फिर एती तेती हमन गेहन भी सबके ही ब्लॉग आप मन के बीच में जो है शेयर मैं हा करे हूँ। तब मैं कहूँ कि चलो भाई, अब कंटिन्यू हो जाथन हमर डेली रूटीन में। उम्मीद है संगवारी हो, आप मन ह सपोर्ट जरूर से करहू अउ मोर ब्लॉग ला पसंद आप मन तो शुरू से ही करत हव। अउ महू ये कोशिश करहूँ कि आप मन ला मैं ह रेगुलर के अपन यानी कि डेली रूटीन के ब्लॉग दे पाऊँ। वैसे बहुत ज़्यादा व्यस्तता होथे, एकर वजह से मैं ह ब्लॉग रोज के नहीं डाल पाऊँ, 3 दिन, 4 दिन या फिर 2 दिन के अंतराल में ही डालत हूँ। अब मैं बस यही कोशिश करहूँ कि रोज आप मन के बीच में कुछ ना कुछ वीडियो जा पाए। त देख सकथो आप मन ह, अभी बजत हे 12 बज गे। देखो कतना हड़बड़ हड़बड़ सबेरे से ही करत हूँ कि जल्दी से मैं ब्लॉग भी शूट कर पाऊँ, संगे संग मैं रेसिपी भी बना पाऊँ, अउ सीजी ब्लॉगर ममता, जैसे कि मोर रेसिपी के चैनल है, वहाँ वीडियो भी पोस्ट कर पाऊँ। त अभी मैं ह बस नहा के आके होत हूँ तैयार, खाना वाना सब कुछ बन गे। सबेरे नाश्ता में ढोकला बनाए रहूँ, खाना बन गे, आलू बरबट्टी के साग, भात, ये सब चीज़ बन गे हे। त पतिदेव ह बस आ जाथे 12:30 बजे तक के, त मैं कहूँ कि ओकर आत ला जो है जल्दी से मैं एडिट कर देथों, काबर कि वो आथे ना त फिर कूलर पंखा ये सब चालू हो जाथे, अउ ओकर कारण मैं ओवरवाइज जो करना है ना वो नहीं कर पाऊँ। कूलर पंखा के आवाज़ आथे, एकर सेती संगवारी हो, त ओकर आए से पहले मैं जल्दी से वीडियो जो है एडिट कर लेता हूँ, अपन जो है अपलोड भी कर देता हूँ सीजी ब्लॉगर ममता में। त चलो फिर मैं जल्दी से हो जाता हूँ तैयार। ये देखो बस साड़ी पहने हूँ, तैयार होना बाकी है अभी मोर, काबर की वीडियो ला अभी मोला डालना है। त चलो फिर मिलता हूँ मैं आप मन से थोड़ा देर बाद में। अभी बजत हे दोपहर करके 3, अउ देख सकत हो मौसम ला, मौसम हो गए बहुत ज़्यादा खराब। बारिश जो है बूंदाबांदी चालू हो गए, हवा गरेर। त मैं हूँ बाहर मा फिलहाल, ये देखो बाहर के नज़ारा ला। त अभी गे रहूँ मैं तरिया पार थोड़ा से टहले बर, अउ काव्या के पापा भी बाहर भी। ये देखो घर, ये देखो बाहर। त चलो, ओ दे बैठे हे, अच्छा लगत हे मौसम के। शायद दूसरा या तीसरा बारिश हरे, एक दो घाव अउ हो गए हे, ओला मैं कैप्चर नहीं कर पाए रहे हूँ। बहुत ही अच्छा लगत हे। अउ ओदे गन्ना काकर जो है पेराट में आगी लग गए। आप मन ला मैं बैक कैमरा से दिखात हूँ, शायद आप मन ला दिख जाए, है ना। त ओला बुझाए में सब शायद भीड़े हवे, भीड़ भाड़ हवे। त ये देखो संगवारी हो बाहर के नज़ारा ला, बहुत ही अच्छा लगत हवे। शाम कन के बहुत ज़्यादा समय नहीं होए हे, जैसे कि मैं आप मन ला बताहूँ, ओकर बाद भी मौसम एकदम ज़्यादा ठंडा ठंडा हो गए हे, अउ ऐसे लगत हे कि एकदम शाम हो गए हे। त चलो फिर आप मन ला मैं कहत रहूँ ना, खरही म काकर पेराट म आगी लगे कि ओला भी आप मन ला मैं ह दिखा देथव। त एकरा काव्या के पापा अपन जो है फोन में लगे हे, देख सकथव आप मन ह। त चलो फिर, त एकरा देखो, मैं आप मन ला जूम करके दिखाए के कोशिश करे हूँ, शायद आप मन ला दिखिस होही। त बिकट ओकरा भीड़ भाड़ हवय, अउ पानी वानी जो है डालत हे संगवारी हो, एकरा तरिया भी लगे हुए हे। त ये देख सकथव आप मन ह। त अधिकतर गाँव डहर जो है ये सब चीज़ आथे कि पेराट म आगी लगे, गर्मी के दिन में बहुत ज़्यादा ये सब सुने बर मिलथे। त एकरा मैं अउ काव्या के पापा ह बैठे हन बाहर म ही। कभी-कभी हमन ला अइसे मिलथे कि हमन ह बैठबन, काबर कि वहू ह काम म एकदम ज़्यादा व्यस्त रहिथे। अउ एकरा वो ह कुछ-कुछ बोलत रहिस हे, मतलब मैं ओकर वॉइस ला जो है बंद कर देहूँ संगवारी हो। कहत रहिस हे कि काम के हमला जतना ज़्यादा टेंशन रहिथे, तुमन ला वतना नहीं रहे, अइसे वइसे कहिके कुछ-कुछ बोलत रहिस हे, है ना। मोला कतनो भी काम रहे, मैं हमेशा खुश रहे के कोशिश करथौं अउ खुश रह के ही सब चीज़ ला मैं ह कर लेथौं, जैसे कि आप मन ला पता है। त ये देखो संगवारी हो, हमन बैठे हन तरिया के मेड़ मा, अउ मस्त नज़ारा हे, बढ़िया हवा चलत हे। जैसे कि आप मन ला मैं बैक कैमरा से दिखाहूँ, ओकर आगी लगे हे, तेला शायद दिखिस भी आप मन ला, बहुत अच्छा खासा जलत हे। बुझाए के कोशिश करत हे, पर नहीं हो पाए, काबर कि बहुत ज़्यादा जो है सुलग गए हे, है ना। त चलो फिर अब जल्दी से खाना पीना के भी तैयारी करबो, काबर कि लाइट के कोई बेला विश्वास नहीं है, काबर कि बारिश अउ हवा तूफान अइसना, त लाइट रात भर बर, 2 दिन बर ऐसे गोल हो जाथे डहर। त चलो फिर मैं जात हूँ किचन में, बनात हूँ सब्जी वब्जी ला, है ना। त बने रहो अपन ब्लॉग में, हो सके त दिखाऊँ, काबर कि लाइन गोल है, त लाइट जो है अच्छा से नहीं आ पाए। त देखत हूँ का होथे तेला। त चलो। त ये संझा कन के वीडियो, अभी मैं लग गया हूँ खाना पीना बनाए मा। अउ खाना पीना मतलब दाल बन गे हे, एक ठोक सब्जी बन गे हे, ओकर बाद मोला एक ठोक सब्जी अउ बनाना हे। त दो सब्जी अउ दाल जो है बन गे हे संगवारी हो। त चलो मैं का बनात हूँ आप मन ला मैं दिखाहूँ। मैं बनात हूँ सेमी खोइला के साग। त चलो फिर मैं बना देत हूँ सेमी खोइला के साग। सेमी खोइला के साग के वीडियो जल्दी डाल दीदी, अइसे कहिके सबके रिक्वेस्ट है। कोशिश करहूँ जल्दी मैं ह डाल पाऊँ, ऐसे कहिके, है ना। त बस संगवारी हो, शाम कन के ही सब काम, खाना पीना बनई, अउ एकरा बाहर में लइका मन खेलत हे, त एमन ह चढ़ चढ़ा के खेलथे ऊपर ऊपर में, त गिर विर जही कहिके डर लागत रहिथे, तेकर सेती मैं एती ला ओमन ला चिल्लात हूँ। त काम करत करत ओमन ला देख भी लेथौं, काबर कि आंगन में खेलत हे त, अउ एकरा मैं अपन काम ला भी निपटा लेथौं। फोरन वोरन डालत हूँ, बनने वाला है। अउ आप मन ला दिखा देत हूँ कि जो सुबेरे कन पापड़ बनाए रहेन, वो ह कतका पन जो है सुखा गे हे। त आज जो है बना हों ना, ओकर 2 घंटा तक ही घाम से खइस होही, 2 से 2.5 घंटा। ओकर बाद फिर मौसम खराब हो गे, बूंदाबांदी चालू हो गे, फिर भी अच्छा खासा सूख गे। त देख सकथो आप मन, एक दिन म आराम से आपके पापड़ अच्छा खासा सूख के तैयार हो जाही, 1 से 2 दिन म। त बस संगवारी हो, एला मैं रख दे हूँ फैला के, ताकि अच्छा से हो पाए। एकरा सेमी खुला ला मैं ह डाल दे हूँ, भिगो के ही डालना होथे। अउ प्याज व्याज डाले के बाद में टमाटर वमाटर, त एकर पूरा रेसिपी मैं दूहूँ करके ना, मैं नहीं दिखाहूँ आप मन ला, फिर आज आप मन ला पता चल जातिस, फिर मैं कहूँ कि अलग से ही आप मन ला दूहूँ ओमा, ऐसे कहिके। त चलो फिर एला बनाथन हमन ह दाल के संग म, अउ भांटा के संग म, बहुत सारा चीज म ये बनथे, अउ चना के संग म भी बहुत अच्छा लगथे। त आज मैं एला बनात हूँ दार अउ सेमी खोइला के साग। त ये देखो, जो दाल बनाए रहूँ, ओला मैं डाल देत हूँ। त संगवारी हो, मोर खाना पीना तो बन गे। अब मैं जात हूँ हाथ मुंह धोए बर, काबर कि बिक्कट ज्यादा गर्मी हे, त एकदम गरम गे। अब आज जैसे मौसम ह थोड़ा सा खराब होइस ना, त हवा ववा थोड़ा चलिस हे, त अच्छा भी लगिस हवे। त उतना ज्यादा जो है, जैसे दूसरा दिन गर्मी रहा दिस, ओतेक ज्यादा जो है आज नहीं है। त चलो फिर चलत हूँ मैं, हाँ, बन गे, बर्तन वर्तन दिखत हे आप मन ला, ओमन ला भी धो देत हूँ। अउ ओकर बाद एडिटिंग में लगहूँ, तब मिलत हूँ आप मन से मैं, हाँ, बाद में।